यह त्रिवेणी संगम है और त्रिवेणी संगम में मैं त्रिवेणी संगम की ही कथा, हनुमान जी, अर्जुन और भगवान श्री कृष्ण चंद्र जी की मिलन की कथा कहने का प्रयास करूंगा। कृपया गलती में ध्यान न देते हुए भगवान की कथा का आनंद उठाने की कृपा करेंगे। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। महामुनि वैशम कहे लगिस, राजा जनमेजय। हाँ। बेटा, एक दिन के बात हे, भगवान बिहारी हे तुन। अच्छा। द्वारका में भगवान बड़ा प्रेम लगा करके वृंदावनवासी भगवान विराजमान रहे। हाँ। एक बगल में सत्यभामा बैठे, दूसर में जी जय हो। ठीक ओतके बेरा भैया रागी देवर्षि नारद हे तुन भगवान द्वारकाधीश के द्वारका में पधारे या भगवान हे तुन महामुनि देवर्षि नारद ल देखे। आओ। देवर्षि नारद ल देखते ही भगवान ऋषि देखि करुणायतन। या, या, या। अउ कीन्ह उदंड प्रणाम। सहित सभा उठि मुनि चरण अनिल नेहु निज कर धाम। वृंदावन कृष्ण चंद्र की जय। भगवान सुंदर आसन में बैठारे के प्रयास करत हे। आओ। अउ देवर्षि नारद, अरे देव पुहुप। या, या। अरे देव पुहुप नारद। ठीक एक ठन पुष्प, पारिजात के पुष्प ल देवर्षि नारद धरे रहा। हाँ। अउ देवर्षि नारद लान के भगवान कन्हैया ल दे दिस। या, या। भगवान वो फूल के सुगंध ले लिस तहाले जी। हाँ। भैया रागी, हाँ। माई हाथ पार रुक्मणी बैठे रहा, वो रुक्मणी ल दे दिस। हाँ। अउ रुक्मणी वो फूल के सुगंध ल पहुंचइस नहीं, अच्छा। तहन भारी कहर महर करत रहा। अउ रुक्मणी के मन ह बड़ा आनंदित रहा। वाह, वाह। रुक्मणी धा कान म खोंचे, धा बेनी म खोंचे, या धा टीप बेनी म खोंचे, भारी खुश रहा। अच्छा। अउ सत्यभामा ह ओकर नमूना देखिस नहीं त खिसिया बन गे। हाँ। अउ भगवान कोती ला करू करू गा देखत हवे भैया जी। भगवान कोती ला करू करू देखत हवे। भगवान कन्हैया ला करू करू देखत रहे। भगवान देखिस नहीं त किथे, तोला का हो गे वा? अब ते काबर असना करत हवे? हाँ। मुंह काला इछे इछे सही करत हस। ई चीज बन रहे, का हो गे तोला? भगवान के गोठ ल सुनिस त सत्यभामा खखवा गे। हाँ। खिसिया के सत्यभामा उठिस, उठ के रिसाय के कुरिया कोती भागे। बड़का के घर में राम जी, हाँ। आनी बानी कुरिया, अच्छा। रांधे कुरिया, हाँ। सूते कुरिया, अच्छा। बैठे कुरिया, स्टोर रूम टूटा फूटा राखे कुरिया। आओ। अउ नहीं त रिसाय घलुक कुरिया। अच्छा, अच्छा, ठीक। भगवान घर रिसाय कुरिया रहे, तिहां सत्यभामा जाके रिसा गे रहे। हाँ, हाँ। भगवान मना डरिस लेकिन मानिस नहीं। हाँ। सत्यभामा किथे, महाराज, जभे तोर मोर बनही, जब ते ह मोर बर असने फूल लान के मोला दे दे। हाँ भाई। भगवान अकबका गे रहे। हाँ। भगवान किथे, बड़ा मरना हो। अच्छा। मोर घर में ये एंटीना वाला लान के एक ठन फूल ला फोकट झगरा करवा। हाँ भाई। भगवान कन्हैया सोज अर्जुन सो गिस, अउ अर्जुन सो जाके किथे, अर्जुन भैया रे, मोर बर ते हा पारिजात के पुष्प ला लान देते। अच्छा, अच्छा। अउ कदली बन चल देते। हाँ। तुरंत अर्जुन भगवान के आदेश सुनिस तहाँ। जय हो। अरे कछुआ के नैया जम ढाकू भरे पाँव, मोला डर लागे राम, कइसे करौं गा नदी पार ला, मोला डर लागे राम, कइसे करौं गा नदी पार ला। कछुआ के नैया जम ढाकू भरे पाँव, मोला डर लागे राम, कइसे करौं गा नदी पार ला, मोला डर लागे राम, कइसे करौं गा नदी पार ला। गांधारी अर्जुन रथ में बइठे। मारे सर्राटा घोड़ा दौड़ावत। ओ। करे उमा शंकर युवराज कुमारा, मोला डर लागे राम, कइसे करौं गा नदी पार ला। बगन में सपना सपना लगे मोला डर लागे राम, कइसे करौं गा नदी पार ला। मोला डर लागे राम, कइसे करौं गा नदी पार ला। कछुआ के नैया जेमा जादू भरे पाँव। मोला डर लागे राम, कइसे करौं गा नदी पार ला। मोला डर लागे राम, कइसे करौं गा नदी पार ला। गांधारी अर्जुन के रथ कदली बन में पहुंचे। अच्छा। अउ कदली बन के बगीचा ल नहाक के अर्जुन हा फुलवारी में पहुंचिस नहीं, हाँ। त उहाँ देखे चंपा पुष्प भजबू अनोहरा। ये जा। अ ताते सुगंध अब भजबू अपारा। अपारा, हाँ। नानम प्रकार के फूल फूले रहे। अब भौंरा बरोबर अर्जुन ह वो फूल में मोहा गे। अब बड़े बड़े गोंदा दिखत रहे, तउने ले अर्जुन हाँ। चकाचक कतरत कतरत रहे जी, हाँ। उता धुरा काट काट के गाड़ी में जोरत रहे। हाँ। रखवार देख दे, अब रखवार देखिस नहीं त अर्जुन देख दौड़त रखवार हनुमान से चल। हाँ। हनुमान जी महाराज लाल देह लालील से अरु धरि लाल लंगूर। वाह, वाह, वाह। अब बज्र देह दानव दलन जय, जय, जय कपीसू। हनुमान जी महाराज नंदिया के खड़ में बइठे रहे। हनुमान ल जाके किथे भैया। अच्छा। तोर बगीचा में एक ठन भारी शिकारी आहे अउ तोर बगीचा के वो उजार करत हे महाराज। वाह, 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 वाह। हनुमान जी महाराज सुनिस बगीचा के कोनो शिकारी उजार करत हे। हाँ। मारत छलांग हनुमान जी। हाँ। झांक ले पहुंचे। हाँ। हनुमान कहे, "अरे शिकारी।" वाह, वाह, वाह। अरे यही पुहूप, अरे पूजन रघुराई। अरे शिकारी, ये फूल में मैं रोज भगवान के मैं पूजा करता हूँ। हाँ। चोरी करत अचोर अन्यायी। अरे पाखंडी, हाँ। मोर बगीचा में आके ते फूल के उजार करने वाला होथस कोन? ये फूल से रोज मैं श्री रामचंद्र जी के मैं पूजा करता हूँ। हाँ। बार बार हनुमान जी महाराज अर्जुन के सामने हनुमान के पूजा अउ हनुमान के रामचंद्र जी के बारे में बात करिस ना, हाँ। त अर्जुन खिसिया गे। अच्छा। अर्जुन कथे, "अरे वो कोन राम ल तैं कथस?" हाँ। उही राम ल ना, जेकर नारी ला हरण करके राजा रावण लेगे रिहिसे। वाह, वाह, वाह। सुरते सारंग बांध के जाय सकै नहीं पार, अउ करत बड़ाई राम की कहिए कौन विचार। वाह, वाह, वाह। नारी ला चोरा के रावण लेगे। हाँ। 3 दिन पांव परत परत पानी के आगू में खड़े खड़े तोर राम रहिगे। अच्छा। अउ वो राम के ते बड़ाई करथस। हाँ। हनुमान सुनिस नहीं, अरे किरात चोरी अपकारी जमपुर की इच्छा तह धारी। वाह, वाह, वाह। पाखंडी, एक ही गदा से तेरा प्राण हतन न किया तो। अरे हनुमत कहाना छोड़ी गा देबे भैया। हनुमत कहाना छोड़ी गा देबे भैया। एक पानी बोला ता हमें भैया। सुंदर पानी बोलेगा हमें। अरे पामर तोला मालूम का हे मोर रामचंद्र मेरी से का? वाह, वाह, वाह। श्री रघुबीर प्रताप ते सिंधु तरे पाषाण। अउ जे मतिमंद ते राम तजी भजहि जाय प्रभु आन। या, या। वो संसार में सबले बड़का मूरख हे, जेन रामचंद्र जी के प्रभुता ला जाने के बाद भी ओकर स्मरण नहीं करिस। हाँ भैया। अउ मोर इष्ट देव के ते निंदा करबे तो। हाँ, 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 हाँ। हनुमान खिसिया के गदा ला उठाइस। कैसे? कौआ के। बान धारी अर्जुन किथे रिस लगा के गदा ला पटके म कहीं सच्चाई लुकावे नहीं। हाँ। हाँ। बान धारी अर्जुन कहे, हाँ। अरे वो बंदर। अच्छा, अच्छा। छत्री तुम्हारे राम नहीं, छत्री तो हम हैं। हाँ। कहूँ न प्रभुता सुन हनुमाना, बांधहूँ सिंधु पलक को मह जाना। ए हो। ये बड़ई के बात नो हे। हाँ। एक बाण से समुद्र को पूर्ण बना दिया तो मैं। हाँ, हाँ, हाँ। छत्री पुत्र कहना छोड़ दूं। हाँ भाई। हनुमान जी कथे रे, पुल बांध के अबही दिखावहूँ, तबही जीव दान तुम पावहू। अच्छा, अच्छा। ये पुलिया ल बांध के देखा, तभे तोर प्राण बाँची। हाँ। अगा अइसने कहिके। अउ राजा लागे भाई। हनुमान जी। ए देवी बजरंगी गा कहना लागे भाई। हाँ। हनुमान जी महाराज खिसिया गे रहे। अच्छा। गदा ल धरे खड़े रहे। बान धारी अर्जुन किथे, ते कोन ला खरई चघत हस? अच्छा, हाँ। कोन ला खरई चघत हस? एक के बान में पुलिया ला रे बांधी। अइसने कहिस अर्जुन, अउ एक कहि बान धनुष पर लीन्हा, अउ परिकर मंत्र फूंक सर दीन्हा, उठा के बान के संधान अर्जुन, हाँ। खींच के मारिस। हाँ। अर्जुन के बान में वो प्रभुता रिहिसे संत गणों, हाँ। कि बानधारी अर्जुन के धनुष ले बान निकले कि एक के 10 हो जाए। अच्छा। 10 से 100, 100 से 1000 के संख्या में बान चले। सबल सिंह चौहान महाराज जी लिख के बताइन कि अर्जुन के बान वो समय चलिस कसना। कइसने जी? जइसे मधुमक्खी गण छाए, तइसहु अर्जुन बान चलाए। भंवर मच्छर के झुंड ल सब देखे हे। हाँ। कोनो कोनो ल खखोले घलो हे। हाँ। हाँ हो। राम जी। हाँ। अइसने झुंड के झुंड बान चलिस, मारे बान के बौछार करे बानधारी अर्जुन। अच्छा। पलक लागत। हाँ, हाँ, हाँ। पुलिया बंधा के तैयार हो। हाँ। पुलिया बंधा गे न, तहले हनुमान मुई जगह खड़े रहे तेन। हाँ। अर्जुन के गोड़ ले लेके मुड़ी तक के देख। या, या, या। ये आय हवे तेन हा देवता ये तइसे लागथे। ए हो। अलवा जलवा छतरी नो हे, जेन हा मोर परीक्षा ले बर आय हे, तइसे लागत हे। हनुमान के मन म शंका होय धर लिस। हाँ भैया, हाँ, हाँ। अब बानधारी अर्जुन। हाँ। शाबाश। अरे वो बंदर इस समुद्र को देखो नजर उठा करके। हाँ। ये पुल बन के तैयार है। हनुमान जी महाराज किथे ले शिकारी, हाँ। मोर राम पुलिया बनाय रिहिस ना, तेमा 18 पदुम सेनापति बेंदरा मन नहाके रिहिस। हाँ। त तोर पुलिया ह कतका कन भार ला सही तेन ला बता। अच्छा, अच्छा। हनुमान जी महाराज के गोठ ल सुनिस नहीं त अर्जुन कथे, मैं बड़ई के गोठ नहीं कहत हंव हनुमान जी। हाँ। सब संसार ही पार उतारा। ए हो। तो राम ह बेंदरा या भलुआ भला नहका रिहिस। हाँ। अरे मैं ये पृथ्वी में जतका कन जीव हवे ततका चढ़ा दे मोर पुलिया में। अच्छा। अगर टूट जही नहीं त ईमान कहत हंव मोर सात पुश्त नरक के गा। हाँ, हाँ। अब सुने अर्जुन गा कहना लागे भैया जी। अरे महाराज कहना लागे भाई। एला बजरंगी सुनत हवे भैया जी। महावीर गा सुनत हवे। हनुमान जी महाराज सुनिस नहीं, हनुमान किथे रे शिकारी, तुच ला किरिया खाए बर नहीं आवे। अच्छा। महूं ला आथे किरिया खाए। हाँ भाई। हनुमान किथे दुनिया के गोठ ला एक अंगू राख दे। हाँ। एक अंगू मैं अकेला। अच्छा। अगर ये तोर पुलिया ह मोर अकेला के भार ला कोनो सही जही नहीं, त सारी जिंदगी भर मैं तोर चरण के दास हो जाहूं, मैं तोर चाकर बन जाहूं। वाह, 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 वाह। अर्जुन किथे ले चढ़ फेर किथे। हाँ। चल चढ़। ए चल। हनुमान किथे एक कनी आवत। हाँ भाई। एकेच कनी थोकिच कन मोला 5 मिनट के छुट्टी दे दे। जय हो। अउ तहन मैं तोर आगू में आवत हंव। अर्जुन किथे बेंदरा जात हस। हाँ। मैं जानत हंव। अच्छा। अब पुलिया बन के भागे चक्कर हवे। जय हो। अतेक बेले मन अटिया अटिया कटिया अटिया कइसे कर करके गोठियात रहे। हाँ। अब पुलिया बन गे ना, त 5 मिनट में बेंदरा, आजकल के बे त हमर देहात वाला आदमी मन जादा जानबो। हाँ। इहाँ लेंटर लेंटर ते मन का जानी। हाँ। देहात वाला आदमी घर में भी कुदई के मारे पतियाबे नहीं, त ऊपर के कड़ेरी टूट टूट के बेंदरा बोजा जाए। राम जी। हाँ। 5 मिनट के भीतरी में बेंदरा के जात कतका दूरिहा कूदत भाग जाबे। अच्छा। भागबे त गड़बड़ खा जी। हनुमान किथे रे शिकारी, आओ। मैं सच्चा क्षत्रिय हूँ। जय हो। मोला सौगंध है मोर श्री रामचंद्र जी के चरण के। अच्छा। 5 मिनट के भीतरी में आवत हूँ। हाँ। अर्जुन किथे ले का हुस जा की। हनुमान जी उहाँ ले मारिस छलांग। बड़े जनी पहाड़ रहा तबल हे, तउने जगह आइस। ठीक। अब पहाड़ के तीर में आके हनुमान जी महाराज तुरते ओतके बेरा। हाँ। हनुमान सो ये कलर इसे बखत लगे त छोटे हो जाए, अउ बखत लगे नहीं त बड़का। बड़का हो जाए, हाँ। सुरसा रामायण के प्रसंग में आप सब जानत हो, जस जस सुरसा बदन पसारा, तास दून कपि रूप दिखावा। वाह, वाह, वाह। सत जोजन कर सुरसा भयऊ, अउ अति लघु रूप पवन सुत लयऊ। हाँ। नानकुन रूप ल घलो धर रहे हनुमान ह, बड़े जन घलो खो जाए। अच्छा, अच्छा। हनुमान जी महाराज उही जगह कनक भौ धरा कार शरीरा अउ समर भयंकर अति बल। हाँ, हाँ, हाँ। अतका रोंठ रूप रिहिस राम जी। ठीक। वेद में लिख के बताथे। हाँ। अरे रवि छपि गए अब भये बुआ अंधियारी। भगवान सूरज नारायण चेथी म लुका गे। हाँ। जोजन सहस अ देह। हाँ। भारी भयंकर रूप। अच्छा। रोम रोम में सलसु बांधे। या, या, या। अब कछु अग्र कछु लींधे वो कांधे। अरे बड़े बड़े रे पथरा बांधना लागे भैया। बड़े बड़े पथरा बांधना। हनुमान जी बड़े बड़े पथरा ला बांधे रहा। हनुमान जी महाराज उहाँ ले निकले। आओ। त नानमुन रूप नहीं रहिस। जी। रवि छपि गयो वो भयो अंधियारी, अउ जोजन सहस देह विस्तारी। जय हो भैया। 100 जोजन के रूप रहिस। ए, अच्छा। भगवान सूरज नारायण लुका गे, अर्जुन ये कोती नंदिया खड़ में रहय, हाँ। कतका बेरा बेंदरा आही। अच्छा, अच्छा। कतका बेरा बेंदरा आही। आओ। निचोरत बइठे रहे अर्जुन, अउ ठउका ओतके बेरा हनुमान जी। हाँ। मार अटियावत पहुंचिस। हाँ। त भगवान सूरज नारायण के प्रकाश से छिपत रहे। अच्छा। अंधियार अंधियार अर्जुन ल लागे ल धरलिस। अर्जुन जकर बकर गा देखत हवे भैया जी, जकर बकर देखत हवे भैया जी, कइसे भेंट होए गा हवे भैया जी। अभी जे अंजोरी से बगबग ले, हाँ। अउ ये चित्त कइसे अंधियार लागथे? अच्छा। कइसे होगे? कइसे होगे? चारों मुड़ा देखत रहे। अच्छा। टाइप ले आगूच में हनुमान आ गे। हाँ। हनुमान जी आगू में आइस त अर्जुन नहीं चिन्हे। अच्छा, अच्छा। काबर? रूप हे ओकर लाल रंग के राम जी। हाँ। अउ पथरा ल बांधे रहे त उहाँ करिया। करिया हे भैया। करिया करिया पथरा ला बांधे हे, बीच बीच ले हनुमान के लाल लाल रूप ह दिखत रहे। वाह, वाह, वाह। तेन असना लागत रहे, कोनो पहाड़ में घेरू ला रंग दे हे का। जय हो। हेलो। हनुमान जी महाराज, आपसे 5 मिनट के समय चाहूँ, 2 मिनट के समय चाहूँ। लीजिए, लीजिए, 2 मिनट में खत्म कर दीजिए। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अर्जुन हनुमान ल देखिस नहीं, हाँ। त जानेउ पार्थ भयउ अब मरना, अउ सुमरेउ कृष्ण देव कर चरना। हाँ। भगवान बिहारी के आराधन अर्जुन करे। जय सारंग धर जय जसुरारी, अउ जय मनमोहन कुंज बिहारी, अउ जय मधुसूदन यदुपति स्वामी, अउ जय कैलाशपति अंतर्यामी। अरे मुरारी। या, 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 या। मुरारी। जय हो। मुरारी, मुरारी। हाँ, हाँ। मुरारी, रखिहो। लाज हमारी, मुरारी, रखिहो लाज हमारी, मुरारी, रखिहो लाज हमारी। या, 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 या। बनवारी। जय हो। गिरधारी। मुरारी, रखिहो लाज हमारी, मुरारी, रखिहो लाज हमारी। भगवान बिहारी के आराधन करे। हाँ। अउ भगवान के आसन डोलिस, भगवान जोगेश्वर ध्यान लगा के देखे बलावत कोन हे। त अर्जुन बलावत हे। हाँ। अर्जुन के बलाना ल सुने भगवान, अहै विचार करै यदुबीरा, अउ कमठ रूप तब धरउ शरीरा। केछुआ बन के भगवान पुलिया भीतरी में आगे। हाँ। हनुमान कई घा गोड़ ल उठा उठा के पटकिस, अच्छा। तभो ले वो पुलिया टूटिस नहीं। हाँ। धरेउ ध्यान श्री कृष्ण को पाए, अउ कूदि हनु तट ऊपर आए। हनुमान जी महाराज कूद के भगवान ल देखिस नहीं, त भीतरी में खुसरे देखिस, ओकर मुंह कोती ले खून के उल्टी हो। वाह, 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 वाह। दबि पीठ हरि कपि कर भारा। हाँ। अउ मुख ते चली रुधिर के धारा। भगवान के मुंह कोती ले खून के उल्टी फेंकत रहा। हाँ भैया। भगवान के रूप ल देखिस दुर्दशा अवस्था में, त हनुमान अकबका के पुलिया ले कूद दिस। हाँ। अउ कूद के भागत रहा। अर्जुन अउ हनुमान ल भगवान एक के जगह सकेल के समझाइस, कहिस, हनुमान जी, अर्जुन दुनों के दुनों मोर बर बरोबर हे भैया हो। हाँ। दुनों में कोनो प्रकार के दुराव नहीं। अच्छा, अच्छा। भगवान दुनों भगत के साथ में मेल मिलाप करिस। हाँ भाई। अउ दुनों के दुनों गोठियावत बतरावत रहे। हाँ। शर्त में हनुमान हार गे, भगवान कन्हैया अंतर्ध्यान भयो भगवान। भगवान। भगवान अंतर्ध्यान हो गे। अब एक कोती अर्जुन ला हनुमान किथे, भैया का बुता करों? हाँ। मैं चाकर हो गे हों। अच्छा, अच्छा। अर्जुन किथे, भैया, अइसे कर भैया, हाँ। ते मोला ना, कति ल किथे सुगंधराज पुहुप के फूल, तउने ल मोला दे देते। भगवान घर लड़ई हे जी, तोर मोर लड़ई मात गिरिस हे। आओ। आज दू के बीच में भांजरी परिस, तेकरे मुड़ में टंगिया परिस किथे। हाँ। अलकरहा हो गिरिस महाराज, तोरे दुनों के मात गिरिस भैया, त नहीं बनते। मोला फूल ला बता किहिस, हनुमान बताइस नहीं तहन एक गाड़ी फूल ला। अच्छा। अब फूल ला जोर के अर्जुन सोझ द्वारका में पहुंचे। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल लाल की जय। गला में बैजंती के माला। बहुत बहुत धन्यवाद। हम पंडवानी के उभरते हुए लोक कलाकार को हम आपकी प्रस्तुति को हम सादर वंदन करते हैं, सादर प्रणाम करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। आप सभी संतों को सादर निवेदन है, आज हमारी प्रस्तुति में किसी प्रकार की त्रुटियां होंगी, कृपया हमें क्षमा प्रदान करते हुए। बहुत अच्छी प्रस्तुति रही है आपका इस मंच पर। वृंदावन बिहारी लाल की जय। और एक अच्छी प्रस्तुति देने के लिए इस मंच से हार्दिक बधाई। आइए हम इन कलाकारों को प्रशस्ति पत्र से सम्मानित करें। सम्मानित करने के लिए इस मंच पर सादर आमंत्रित हैं नगर पंचायत राजिम के प्रतिनिधि के रूप में श्री यतीन्द्र वर्मा जी को मैं पुनः आमंत्रण दे रहा हूं कि वे मंच पर आएं और इन कलाकारों को सम्मानित करें। सभी कलाकारों से भी निवेदन है कि वे कृपया आ जाएं। छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच मोर पिरोहिल रायपुर के कलाकार श्री तेजराम जी साहू एवं उनके सभी साथी कलाकारों को मैं इस मंच पर सादर आमंत्रित करता हूं। साहू जी भी कृपया आने का कष्ट करें।